बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. पुनर्जिवंत जेजू ते म्हज्या मोगाच्या भावानो आणि भयणीनो, जुनाची 8 तारीख एक विशेष दीस, पेंतेकोस्ताचो संभ्रम. माथ्यार आमच्या सिन्स घाल्ल्या दिसा तावन जेजूच्या जिवंतपणा म्हणसरी आमी 40 दीस उपास आणि मागणे करून तयारी केली. जेजूच्या जिवंतपणा उपरांतले 50 दीस व्हडा उल्हासान मागणे करून आमी तयारी करन आसा. जेजून त्या सिसांक सांगली ती उतरां, तुमी भायर वचनाकात, मागणे करा आणि हांव तुमचेर पवित्र आत्मो धाडटलो म्हूण सांगून ही बसवणी जेजून केल्ली. हांव तुमकां अनाथा बरी सोडून वचना. जुवांवचो 14वो अध्याय वळ 18. आणि ही बसवणी जेजून परत संपूर्ण केली पेंतेकोस्ता दिसा. अपोस्तलांच्या कृत्यांत आमकां स्पश्ट पळोवंक मेळटा की पयलो अध्याय वळ 8, पवित्र आत्मो तुमचेर आयिल्ल्या वेळार तुमी म्हाका साक्ष जातल्यात जेरुसलेमांत, समारियांत, गलिलियांत आणि संसाराच्या पंथापर्यंत. आणि हे जेजू आमचे तावन करूंक आशेता. आमी उडास काडया. माथ्यार आमच्या सिन्स घाल्ल्या दिसा तावन आमी विशेष प्रयत्न करून तयारी केल्ली आणि आता आमी तयारीच्या काळारच आसा आणि त्या बसायिल्ल्या ध्यानाक आमी राखून आसा. खंडी जावन जेजू पेंतेकोस्ता दिसा त्याच्या पवित्र आत्म्याच्या सक्तेन आमकां सगळ्यांकी भरतलो. हो पवित्र आत्म्याचो अनुभव आमकां दिवंक आमच्या सगळ्या मंगळूरच्या देवपर्जेक देवान हो एक फावो केल्लो विशेष अवकाश जुनाच्या 8 तारखेर सकाळी 9 तावन सांजेर 5 वरां पर्यंत बिकर्णकट्टे कार्मेल गुड्यार बाळूक जेजूच्या पूर्ण शेतांत पोट्टा रेटेड मंदिरात तावन फादर अगस्टीन वल्लुरान आणि तांचे सगळे टीम हांगासर येता. सकाळी तावन सांजेर म्हणसर आमकां मागोवंक आणि पवित्र आत्म्याच्या ध्यानांनी आणि फळांनी बरोवंक आमकां ते आदार दितात. हो एक विशेष अवकाश पवित्र आत्म्याचे अभिषेक आमकां सगळ्यांकी जावं दी. ह्या वेळार आमी फादर अगस्टीन आणि तांच्या सगळ्या टिमा मागया आणि मंगळूरच्या सकड लोकां पासून ती मागया. तोच पवित्र आत्मो तांकां ध्यानांनी बर्न तांचे मरिफात आमकां प्रेरीत करून दी. आणि आमी त्या दिसा सकाळी तावन सांजेर म्हणसर मागणे ध्यान कर्ण अर्गां होगलाप आसा, नियाळ आसा आणि हेर जायत्यो संगती त्या दिसा आसात. ह्या मरिफात आमकां हर एकल्याकी पवित्र आत्म्याचो एक नवो अनुभव जावं दी. व्हडा संख्यान तुमी येया आणि ह्या सगळ्या दिसाच्या ह्या मागण्यांत तुमी भाग्य जाय म्हणून हांव तुमचे लागीं विनंती करता. आणि पवित्र आत्म्याच्या नव्या सक्तेन अनुभवान आमी भरया. पवित्र आत्म्याक जावं दी अर्गां आणि होगलाप आतां आणि सदां काळ. आमेन.